खबर छत्तीसा म आगू बढ़बो, बात करबो मुंगेली जिला के। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के अवैया गांव अखरार सोसाइटी, जिहां अभी भी धान के खरीदी बचे हुए हे। धान खरीदी बंद होए के बाद 72 किसान मन के धान अभी तक उंखर खरीदी नइ हो पाए हे। शाखा प्रबंधक के कहना हे कि किसान मन के धान ला खरीदे जाही। बेमौसम बरसात ले भी चूंकि ओ समय व्यवस्था नहीं करे गए रहिस हे, बारदाना के नाव ले खरीदी ला रोक दिए गए रहिस हे, अउ किसान मन अब धान ला नहीं बेच पावत हे। धान के उठाव ला देखे जाए त आधा ले कम धान के उठाव होए हे, अउ देखे जाए त किसान मन हलाकान होवत हे। प्रदेश के किसान मन के बदौलत ही आज भूपेश सरकार ह सत्ता म आए हे, वही किसान मन के साथ अब अन्याय होवत हे। अब देखे वाला बात ये होही कि 2-3 दिन म का सबो किसान मन के धान ह बेचा जाही या फिर धान ला घर लेगे ला पड़ जाही। कितना टोकन कटा था, किस डेट में आप लोग लाने थे धान? 17 तारीख, 16 तारीख का, तो अगले मतलब एक महीना हो चुके। फरवरी से लाए। धान की खरीदी नहीं होए अभी तक क्या आप मन? धान ला, हाँ। ला के रख दे, टोकन कटिस तब ला, हाँ। हाँ। फ्री में नहीं ला, हाँ। हाँ। तो धान काबर नहीं बिक सकत? नहीं तो लिख के दे दो। मतलब ये लगा कि अपन धान ला लेके जाता, धान ला लेके सकत हूँ। लिख के बस दो। केंद्र प्रभारी का बोलत हो, धान खरीदी होई कि नहीं होई कर? वो तो 20 तारीख के बस ले लेहूँ कि कादे साय कहत हो। हाँ। प्रभारी हो। जी, धान खरीदी बंद होने के पूर्व कितने लोगों का टोकन काटा था और कितना धान खरीदी हो चुका है अभी तक? धान खरीदी 20/2/2020 को बंद हुआ, उस डेट में अपने पास 72 किसानों का धान खरीदी के लिए शेष रह गया था, जिनका अभी तक खरीदी नहीं हुआ है। क्या खरीदी होगा कि नहीं होगा, कि घर ले जाना पड़ेगा किसानों को? खरीदी होगा, शासन स्तर में उसका प्रयास चल रहा है खरीदी करने के लिए। हमारे समिति के लिए 2080 कुंटल का बफर लिमिट स्टॉक निर्धारण किया गया था और अपने पास बफर लिमिट से कई गुना ज़्यादा धान था, जिसकी सुरक्षा हमारे अपने स्तर में यथासंभव किया गया है। अब बारदाने की अभी स्थिति क्या है? खरीदी धान होना करके बोलो। बारदाना के भाव में भी खरीदी नहीं हो पा रहा है। बारदाना जैसे आएगा, फिर खरीदी प्रारंभ हो जाएगा। कितना उठाव हुआ है अभी तक? मेरे वही 20,000 कुंटल का उठाव हुआ है, 13,476 कुंटल की स्टॉक अभी भी मेरे उपार्जन केंद्र में है। टारगेट कितना था खरीदी का? पंजीयन के आधार में 40,000 कुंटल का खरीदी होना था, अभी तक 35,404 कुंटल का खरीदी हुआ है। 2618 कुंटल का टोकन कटा हुआ है, जिनका अभी खरीदी होना शेष है।